ए कुनी कुनी छुआ माने ए दुनिया विषय किछि जानिबा आगुरु ए दुनिया को छाड़ी चली जाइछंती काहेकि ना एमाने साधारण थंडा काश पई गोटे कफ सिरप मेडिसिन पीथिले जोथि पई एमानक जीवन चली जाइछि। जो कफ सिरप मेडिसिन को काश भलो करिया पई डॉक्टर प्रेस्क्राइब करथिले से मेडिसिन ए कुनी कुनी छुआ मानक मृत्युर कारण पलटि गला जोथि पई तो मध्य प्रदेश तापर राजस्थान आउ एबे सारा देश रे गोटे ना सुनिया को मिलुछि कोल्ड रिफ कफ सिरप। घटनाटा हला मध्य प्रदेश छिंदवाड़ा जिलार किछि छोट पिला को नॉर्मल थंडा काश होइतिला आ जोथि पई तांको घर लोक डॉक्टर पाखु नैथिले आ डॉक्टर कोल्ड रिफ कफ सिरप खाइबा पई प्रेस्क्राइब करथिले। से कोल्ड रिफ कफ सिरप खाइबार दिने दि दिन परे से पिला मानक देह बेसी खराब हबा को लागिला काहा को बांती हैला तो काहार आखि फुली गला आ किछि जनक पाखरे किडनी रोगर सिम्पटम सब देखा देला आ तापर जनक पर जणे 9 जण छोट छोट पिलांकर जीवन चली जाय। ए भली समान घटना राजस्थान रे भी देखा देछि जोथिरे 2 जण पिलांकर जीवन चली जाइछि। वर्तमान पर्यंत मध्य प्रदेश रे ए कफ सिरप पई 20 जण छोट पिलांकर जीवन गलानी। से कोल्ड रिफ कफ सिरप को जेते बेले लैब रे टेस्ट करा गला सेथिरे डाइइथिलिन ग्लाइकोल केमिकल अछि बोली टेस्ट रिपोर्ट रे आसिला। ए डाइइथिलिन ग्लाइकोल को लुब्रिकेंट ग्लू आ रंगो तयारी करिबारे यूज करा जाय माने लुब्रिकेंट ग्लू आ रंगो को बहलिया करिया पई ए केमिकल टा को यूज करा जाय हेले ए केमिकल टा मनुष्यर देह पई पूरा विष भाव रे काम करे। ए डाइइथिलिन ग्लाइकोल जति टिके भी मनुष्य देह को जाए ताले मनुष्यर किडनी लिवर आ नर्वस सिस्टम सब डैमेज हो जाए। हेले लैब टेस्ट रे मिला कि से कोल्ड रिफ सिरप रे डाइइथिलिन ग्लाइकोल रो मात्रा 48% रु भी अधिक थिला। ए घटना को नहीं राजस्थान रो हेल्थ मिनिस्टर प्रथमे कहले ए छुआ माने कफ सिरप पी कि नुआ बरम अन्य रोग पई मरिचंती आ सेम कथा को माने सेम डायलॉग मध्य प्रदेश सरकार भी पाळी धरकी कहले। हेले सतटा एया जे लैब रिपोर्ट कहूची से कोल्ड रिफ कफ सिरप रे डाइइथिलिन ग्लाइकोल भली विष मिसा जाइथिला। से छोट पिलांको जीवन बाबद को मध्य प्रदेश सरकार 4 लाख टंकार क्षतिपूरण राशि घोषणा करंती हेले से मध्य प्रदेश सरकार एते बेलज्या जे एबे कहउचंती से विषय ऊपर आउ किछि आलोचना करिवा दरकार नै जहा तो हेई गला एबे अलगा किछि कथा कुओ। अरे भाई ये हो गया ने भी कल की बात अब आज मत लाओ उसको आज की बात करो ना यार मेरी बात तो सुनो भाई तुम तो समझदार हो। मैंने कल आज वहां जाकर के जितनी प्रकार से हो सकता है वो सब करा है। हाँ बा कहबेनी बा केमिति ए जो छोट छोट पिलांको जीवन बाबद को 4 लाख टंकार क्षतिपूरण राशि दे दैछंती टी एमितिया कथा तो कहबे ना। तापर भी मध्य प्रदेश सरकार हुंतु अब केंद्र सरकार एमाने लोक मानक आखिरे धर्म नार जो अंध पुटुलीटा बांधिचंती से धर्मर अंध पुटुलीटा लोक मानक एमिति अंध करि दैछि जे एते सारा घोटाला एते सारा दुर्नीति से मानको किछि भी देखा जाउनी जोथि पई सरकार बसितिबा मनुष्य रूपी असुर माने ए भली कथावार्ता करि पारुछंती। गोटे छोटिया कफ सिरप जेते बेले एते सारा छोट पिलांकर जीवन नै गला सेति पई से मेडिसिन कंपनी जेति की दाई ताठो अधिक आम सिस्टम आ आम सरकार भी दाई हेले एठी तो सरकार टिके चांदा पाई गले सबु हेई गला तेणी कि लोक माने मेडिसिन खाई की बंचंतु बा मेडिसिन नारे विष खाई की मरंतु तांकर बा कोन जाउची। एठी प्रश्न होला आम देश रे मेडिसिन रो क्वालिटीटा ग्राउंड रे सेफ्टी अछि ना खाली कागज पत्र रे सेफ्टी एटा कोन केवल मैन्युफैक्चरिंग भूल ना आम सरकारनकर अवहेला पई एते सारा कुनी कुनी छुआ मानकर जीवन चली गला। जदि सस्ता मेडिसिन पई जीवन जीवार रिस्क बढ़ी जाउची ताहाले एटा आम सिस्टम बा आम सरकार रो फेल्युअर नुह की। ए घटना को नहीं कि आपनकर मतामत कोन मते टिके कमेंट बॉक्स रे जणांतु। रहिली नमस्कार जय जगन्नाथ।